तो नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। भैया आज उपस्थित बानी रहुआ सबके बीच में लेके नवरात्रि स्पेशल देवी गीत, एकदम नया मीटर नया कंपोजिशन। और दिल से बताओ तनी भैया कि नया म्यूजिक बनवा के बढ़िया ढंग से गायकी कर देता नहीं तो गाना 100% बच जाए भैया, पक्का वायरल हो गीत। तो चलिए मीटर के शुरुआत कर जाए, लेकिन शुरुआत करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी या सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में बानी, अच्छा मीटर अच्छा गीत रुआ के नइखे मिलत, अगर हमरा चैनल पर आ गए बानी भैया तो निराश भइला की ज़रूरत नहीं है। रुआ जैसन भी मीटर चाहत होखब लिखवावे के, चाहे हिंदी में चाहे भोजपुरी में, हर तरह के मीटर लिखे नहीं भैया, बिल्कुल उचित चार्ज लेनी, लेकिन मीटर मन पसंद के देनी। तो रुआ कोनो भी प्रकार के मीटर लिखवावे खतरा बेहिचक संपर्क कर सकतानी, चाहे ऑर्केस्ट्रा सॉन्ग, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, देवी गीत, भोला भजन, चाहे पचरा गीत, चाहे धोबी गीत, कोनो प्रकार के मीटर सीजनली कोनो प्रकार के गाना चाहिए तो बेहिचक रुआ संपर्क कर सकीले लिखवावे खतरा। और चाहे नया म्यूजिक बनवावे के बाद तब भी रुआ संपर्क कर सकीले, डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। तो ये खतरा कहल चाहब कि चैनल पर नया बानी भैया तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिले। आज के मीटर बाटे भैया एकदम ज़बरदस्त मीटर बा। देखिए एगो अनाथ लड़का माई के दरबार में गइल बा, का कहता कौना भाव से कहता, वही चीज़ के बनाने गीत में कैले बानी। आज के मीटर बाटे लड़का कहताटे माई से कि आस लेके आइल बानी माई रौरा दर पे, रख दीना हाथ ये बालकवा के सर पे। सुनी ना माई कि आस लेके आइल बानी माई रौरा दर पे, रख दीना हाथ हे बालकवा के सर पे। माई बाबू के है साथ बा छूटल नान्हे उमर बचपनवा में, माई बाबू के है साथ बा छूटल नान्हे उमर बचपनवा में। हमरा के अपन दास बना के राख ली अपने चरणवा में, हमरा के अपन दास बना के राख ली अपना चरणवा में, हमरा के अपन दास बना के। तो उम्मीद करता नहीं भैया ये मुखड़ा रुआ सबन के पसंद आइल हुई। अगर ये गीत पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक रुआ संपर्क कर सकीले। हमार व्हाट्सअप नंबर बाटे 88 74 47 31 28। कोनो भी प्रकार के मीटर खतरा चाहे कोनो भी प्रकार के गीत खतरा, म्यूजिक बनवावे खतरा, बेहिचक संपर्क कर सकीले भैया। मिला तनी हम अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। अगर वीडियो पसंद आई हुई तो एगो लाइक करब, कमेंट करब, और चैनल पर नया होके तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।